ઘરેથી મકાઈમાંથી અલગ અલગ વાનગીઓ બનાવીને લાવ્યા હતા સાથે મેગા હાઉસિંગનો પણ આયોજન કરવામાં આવ્યું હતું આ સ્પર્ધામાં એકસો પચાસ થી વધુ મહિલાઓએ ભાગ લીધો હતો અને પોતાનું ટેલેન્ટ બતાવ્યું હતું મને લઈધન મારફ દેખો ने ने ने। तो नहीं। आ, कुछ चॉकलेट चॉकलेट जामुन वगैरह है वो है આજે ખૂબ સુંદર આટલા વરસાદની સિઝનમાં મોન્સૂન સિઝનમાં બધા સ્વીટકોન જે આપણે થીમ રાખી હતી એમાંથી ખૂબ અલગ અલગ વેરાયટીઝની વાનગી બનાવીને લઈને આવ્યા છે જેમાં સૂપથી લઈ અને ડેઝર્ટ સુધીની ઘણી બધી વાનગીઓ લગભગ એકસો પચાસથી પણ વધારે ડિશિસ અહીંયા અલગ અલગ ઠેકાણેથી બધા લેડીઝ સ્ટુડન્ટ્સ બધાએ આવી અને એમની વાનગી ડિસ્પ્લે કરી છે અને સાથે સાથે આપણે એક મેગા હાઉસીનું પણ આયોજન કર્યું છે ઘણા બધા સ્પોન્સરર્સ આપણે આપણી સાથે જોડાયેલા છે અને ઘણા બધા પ્રાઇઝીસ લઈ અને લોકો જવાના છે સેજલ બલાવત આજે પહેલી ઓગસ્ટે અમે લોકોએ સ્વીટ કોર્નની ઇવેન્ટ રાખી છે જેમાંથી લીલી મક્કાઈમાંથી ઘરેથી વાનગી બનાવીને લઈને આવવાની છે અને અહીંયા રિપ્રેઝન્ટ કરવાની છે અને સાથે સાથે મેગા હાઉસી પણ રાખી છે એટલે બેઝિકલી કિચન કે ખેલાડી સિઝન વન જે કુકિંગ કોમ્પિટિશન અમે લઈને આવ્યા છે એમાં લેડીઝ જે પાર્ટિસિપેટ થઈ છે જેની કુકિંગની જે પોતાની આવડત છે ને એનું ટેલેન્ટ છે એ બધા સુધી પહોંચે અને એનું પ્લેટફોર્મ બતાવી શકે એના માટે થઈને અમે આ ઇવેન્ટ ઓર્ગેનાઇઝ કરી છે લગભગ એકસો પચાસ લેડીઝે અહીંયા પાર્ટિસિપેટ કર્યા છે હવે સ્વીટ કોર્ન છે એટલે જનરલી હોય કે મકાઈમાંથી બધા મકાઈ શેકીને ખાતા હોય કાં તો બોઇલ કરીને ખાતા હોય પણ એમાંથી સ્વીટ પણ ઘણી બધી બનાવેલી છે અને ઘણી બધી સેવરી આઈટમ છે એ પણ બનાવી છે એટલે લેડીઝની જે આવડત છે ને એ આ પ્લેટફોર્મ પર બહુ સરસ રીતે રજૂઆત કરી છે दिस इज शेफ वेंकटेश शर्मा और जैसे कि आप सभी को पता है कि बिंदु श्रॉफ मैम ने चारमी पटेल मैम ने और हमारी सेजल मैडम जो है उन्होंने एक बहुत ही बढ़िया सा कुकिंग कंपटीशन ऑर्गेनाइज किया है जो आई थिंक कहीं ना कहीं जो होम शेफ्स हैं हाउस वाइफ्स हैं उनके लिए एक स्टेपिंग स्टोन है आगे बढ़ने की सीढ़ी है बिकॉज हम लोग देख चुके हैं कि इतने सालों से जो हमारे हाउस वाइफ या लेडीज़ हैं वो कहीं ना कहीं घर के अंदर ही बंद के रह चुके थे लेकिन कोविड पोस्ट के टाइम से और कोविड के बाद से बहुत सारे कुकिंग कंपटीशन हुए बहुत सारे कलेनली कॉन्टेस्ट हुए हैं जहाँ पर हाउस को होम शेफ्स को एक प्लेटफॉर्म मिला है अपना टैलेंट शोकेस करने का बचपन से आज तक हम लोग अपने मम्मी नानी दादी के आई थिंक हाथ का खाना खाने खाते आ रहे हैं लेकिन अभी एक प्लेटफॉर्म ऐसा है जहाँ पे हम लोगों को हमारी मम्मी दादी और नानी के हाथ का खाना देखने को मिलता है क्या क्या उनके अंदर क्रिएटिविटीज़ हैं और ये कॉम्पिटिशन जो है उसमें स्वीट कॉर्न जो है एक हीरो हीरोग्रीडियंट दिया गया था और उस स्वीट कॉर्न को यूज़ करके अलग अलग तरीके की डिशेस बनानी थी आई थिंक मोर देन हंड्रेड एंट्रीज़ थी और सभी ने बहुत अच्छा काम किया है बीइंग अ शेफ़ हम लोगों का जितना माइंड चलता है क्रिएटिविटी में जब हम हाउस वाइफ्स को देखते हैं होम शेफ्स को देखते हैं तब हमें पता चलता है कि कहीं ना कहीं हम भी लिमिटेड हैं हम लोग जो है कोर्स करके कुछ साल का एक्सपीरियंस लेके इतनी अट्रैक्टिव चीज़ें बनाते हैं बट जो हाउस वाइफ्स हैं मम्मी दादी नानियाँ हैं उनकी क्रिएटिविटी अलग लेवल की है और आ, जो ऑर्गेनाइजर्स होते हैं वो कंपटीशन ऑर्गेनाइज़ करवा देते हैं लेकिन जब ये सौ या सौ से ज़्यादा एंट्रीज़ का खाना हमें टेस्ट करना होता है तो कहीं ना हमारे कहीं ना कहीं हमारे लिए बहुत मुश्किल हो जाता है कि सौ या डेढ़ सौ एंट्रीज में से टॉप थ्री या टॉप फोर कंटेस्टेंट्स को निकालना उनको चूज़ करना बट आ, ये हमारा काम है और बहुत अच्छा लगता है जब हम ऐसे कॉन्टेस्ट में आते हैं और ऐसे अलग अलग होम शेफ्स को ऐसे अलग अलग हाउस वाइफ्स को हम लोग देखते हैं कि वो उनके अंदर इतना टैलेंट है बस उनको एक प्लेटफॉर्म की ज़रूरत है और ये जो ऑर्गेनाइजर्स हैं जो ऐसे कोकिंग कॉन्टेस्ट कॉन्टेस्ट ऑर्गेनाइज करवाते हैं तो कहीं ना कहीं हमारे uh, हिंदुस्तान की महिलाओं को हमारे हिंदुस्तान की जो माएँ हैं होम शेफ्स हैं उनको एक प्लेटफॉर्म देती हैं कि वो अपने घर के किचन से बाहर निकल के एक सिटी uh, uh, के या स्टेट लेवल के कॉम्पटिशन में पार्टिसिपेट और मैं यही आशा करता हूँ कि आने वाले टाइम में भी हम लोग ऐसे ही बहुत सारे कुकिंग कॉम्पिटिशन हमारे महिलाओं के लिए ऑर्गेनाइज करवाते रहें, सो दैट उनको एक प्लेटफॉर्म मिले तब तक कीप कुकिंग ईट हेल्दी एंड स्टेट थैंक यू ओके आपका नाम वेंकटेश्वर